चीज हो खेला चोली के ऊपर, हो खेला का चीज साया के भीतर, लौकेला का हो भारत के आंगन बताव भौजी, लौकेला का हो भारत के आंगन बताव भौजी, बारू पढ़ल लिखल निमन बताव भौजी। बबुआ बोलो भौजी। हमार माई बाबू हई है कुल का सवाल जवाब करे बदे ना पढ़ौले हुआ, सुन ला हमार डिग्री दूसर बा। का डिग्री बता? हम तो के का बताई, कौन फालतू फालतू बात पूछे बा, के सिखौला सा तो के? अरे कोई सिखैल ही ना बा। बतावा बतावा। लगा त तोरे संगे बेहया के संगे महा बेहया बने के होई है ना? ठीक बा बतावा। तो सुना बतावा। हो खेला साड़ी चोली के ऊपर